और सभी कलाकार के प्यार देवे वाले चैनल वाले, सबसे मेन चैनल वाले एनकेएस एंटरटेनमेंट, उजाला एंटरटेनमेंट, सागर फिल्म और जेकर नाम ना बोले हो के पैसा दे के नाम बुला ली हो बोलियो देख ले आ जेकर नाम बोल देले बानी डबल पैसा दे के और ना बोल तारा से हमार खीस भरत रुको तू रुको हो कि सासु चाही माई जैसन अरे बड़ा छोट भाई जैसन हो जब बिया हवा के बाबा लड़की जाके कहती है कि हे भोले बाबा अब हम ही तो नहीं चाहत कि लड़का ढेर पैसा वाला रहे, बाकी लड़का माने वाला रहे, हमरा के मानस जैसे विकास भैया अपना मेहरारू के माने ले वैसे हमरा मानस देखले बनी ना हम आ जैसे सोनू भैया खेसारी भैया के माने लो सभी माने रवो को हुआ से कम ना मान जानत रहो ना कि हो जब बिया हवाए बाबा केकरा नियन दुल्हा मांगतरी जान तर केकरा खानी तहरा लोग नियन ना मांगतरी वो मांगतरी केकरा नियन कि राम जी के जैसन दी हमारो दुल्हा बाबा लड़की अगर राम नियन दुल्हा मांगत रही तो लड़के के करा नियन दुल्हन चाहत रहे हमारा जैसा लड़के आजकल कैटरीना कैफ नियन दुल्हन मांगत रहे और जाके भोले बाबा से कहत रहे कि सब होके हुनर में हरारू कि भोला पूजी रवड़ो चाही चंदा चको भोला पूजी रवड़ो चाही चंदा चको नाही कि सब होके हुनर में हरारू चाहे बाकी तारा लोग के डिमांड ढेर बा फॉर्च्यूनर जहां मिल जाए तहां तू कैटरीनो कैफ के छोड़ देबा बाकी हम लड़की एक पे रहेली एक एगो से प्यार करेली काहे से कि राम जी के जैसन दी हमारो दुल्हा गौरा जी के माने अच्छा जिंदगी में इश्क मोहब्बत प्यार एक कुल जन चीज होला तौन एक तरफा होला बाकी जौन दोनों तरफ से हो जाऊ हो मर्द मेहरारू के इंसान जिंदगी में प्यार कर ले बाकी मेहरारू की जगह जीवन में बाकी मेहरारू की जगह जीवन में केहू नहीं खेले सकता सही बात है ना सही बात बा जैसे मानी ले जैसे रहुआ मानता नहीं
वर्तमान बैंक अध्यक्ष विकास सिंह, वार्ड संख्या 40, क्षेत्र संख्या 40 से आप चुनाव लड़ रहे हैं। अच्छा, जिला परिषद का ये चुनाव लड़ रहे हैं। मैं चाहूंगी कि इनको जिताइए ज्यादा से ज्यादा वोट देके। हम तो कहबे रउआ के हम काहे ला मेंशन कइनी है, काहे से कि देखिला रउआ हरदम मुस्कुराते रहेला, चाहे की हो चाहे भैया हो, रउआ हमेशा मुस्कुराते रहे। हमरो के मुस्कुराए वाला दूल्हा चाहिए, ई नहीं कि ई चल गइल बड़े बरदी हाय संग हो, बरदी हाय संग हो, ई नदी अबे जब हमारा पैसा दे ना तो हमारा लिख के लेके आई कर, हमारी याददाश्त बहुत कमजोर बा। यही लिखा भैया से हम मार खाइला कि सुन तो बादाम खाइल कर, तोर याददाश्त कमजोर हो गइल बा। यही लिए का नाम का रजनीश बाबा, भाभी जिला परिषद डबल वार्ड संख्या 40। अच्छा तू बरो ठीक है, नाम हम भुला गइनी, दोबारा मिले तो फेरू बोलो। अभी नाम भुला गइल कि राम जी के जैसन सुनर दुल्हा सोनू भैया ने नदिया अरे केहू के कैसे कि हमरा भाभी बड़ा माने ली तो हमरा के कान पकड़ के कहिए कि तई है कुल गावस, तही से हम दूसरे के नाम पर। लेकिन हमरा सोनू पांडे जी की तरफ से हजारों रुपए के आशीर्वाद बा। जानते रहो भैया एगो और हमार भजन आइल रहे, एगो और भजन से स्वागत कर तनी।